वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणराया आम्ही आलो तुझे गुण गाया गौरी सुता देवा गणराया। प्रसाद आणला पेड्यांचा हा प्रसाद लाडू मोदकांचा। देव भक्ताव कृपेची छाया गौरी सुता देवा गणराया। देव भक्ताव कृपेची छाया गौरी सुता देवा गणराया। मोती मुकुटाला कंठीहार शोभे तुझे गळ्याला। तुझ्यासाठी सजवला मखर तू बसलास चंदनी पाटावर। तुला पितांबर सिंदुरी काया गौरी सुता देवा गणराया। तुला मी आरतीचा मला छंद लागला भक्तीचा। करतो आरती तुझी बाप्पा मोरया गौरी सुता देवा गणराया। आलो तुझे गुण
काया गौरी सुता देवा गणराया देवभक्तावर अशीच माया गौरी सुता देवा गणराया देवभक्तावर अशीच माया गौरी सुता देवा गणराया देवभक्तावर अशीच माया गौरी सुता देवा गणराया आम्ही आलो तुझे गुण गाया गौरी सुता देवा गणराया ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं त्रितं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं मा अवभक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानम् अवशिष्यम् अवपश्चातात् अवं पुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवोदरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमीष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वं योगिनो ध्यानन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मा भूर्भुवः सुवरो गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादींस्तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्रम् एतत्त्वमनुस्वरूपम् गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्तयरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादः संधानं संहिता संधिः सैषा गणेशविद्या गणनायक ऋषिः निश्चृद्गायत्री छन्दः गणपतिदेवता ॐ गणपतये नमः। तर पहा अशा पद्धतीने आपण इथे साडी गौराईला नेसवलेली आहे सरस्वती देवी स्टाईल। तुम्ही देखील या पद्धतीने गौराईला साडी नेसवा आणि कमेंट करून नक्की कळवा की साडीचा लुक कसा आला ते। तर बरीचशी तयारी इथे माझी अजून बाकी आहे। तर जी गौराईची आवरावर चालू आहे त्यातील हा एक मी भाग तुम्हाला दाखवला। पहा इथे मुलांची देखील गौरी गणपतीसाठी खूप काही तयारी चालूच आहे आणि बरीचशी तयारी अजून इथे बाकी आहे। तर नक्की भेटू फायनल व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद, शुभरात्री।